जइसने ऊपर हे, तइसने में लेके खड़े करे रहिसे। अब अपने अपन ढुल के गाड़ी ऊपर। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया व्लॉग में। तो यार, ये व्लॉग भी काफ़ी इंटरेस्टिंग होने वाला है, काबर कि यार, ये व्लॉग में मैं अपन बाल ला कटवाने वाला हूँ, जो कि 6 महीना से मैं बढ़ा के रखे रहे हूँ। तो मैं हा घर वाले मन से पूछता हूँ कि मैं हा बाल ला कटवाऊँ कि नहीं कटवाऊँ, और उनकर मन के का राय रहथे, देखथन हमन हा। तो व्लॉग में कंटिन्यू बने रहू, बहुत ही ज़्यादा मज़ा आही। अउ अपन बाल ला मैं हा फाइनली कटवाए बर जाहूँ, कटवा। कटवा, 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 कटवा दे बाल ला। बोल ना वो, कटवाओ कि नहीं कटवाओ? कटवा दे। बता तू, मैं अपन बाल ला कटवाऊँ कि नहीं कटवाऊँ? बता, बता ना, मैं मोर बाल ला कटवाऊँ कि नहीं कटवाऊँ? कटवाऊँ कि नहीं कटवाऊँ? मत बनाए करने के। पीछे से बोल दे, बाल ला कटवाऊँ कि नहीं कटवाऊँ? कटा दे। बस, बस। कैसे कहते? 2 किलो आटा ला नहीं सके, आटा नहीं गिरे, दी रोटी मांगे ला रहा है, ला नहीं सके कहा। का बोलथे ना कुछ, हाँ, समझा। कैसे कहाथे, धान वान ला बेच के आइस हे, काबर बता दिस हो? तब मैं नहीं बता कहा। तब कहा चीज बस है, पता नहीं छोटू कैसे कहा। अब तो भारा बांधी हो पूरा, अब तो भारा बांधी खा। तो फाइनली अभी मैं बाल ला कटवाने वाला हूँ। तो फाइनली गाइस, तो कैसे लगत हे मोर हेयर स्टाइल आप मन ला कमेंट करके बताओ। मोला बाल कटवाना रहिस कि नहीं? फिलहाल घर वाले मन ला तो बने ही लगही बाल कटाहूँ तो। कैसे दिखथे? हैंडसम लगत हे। बे, अच्छा लगत हे। पहली कट। चमकाए कर कोई है। कोनो चमकाई। रुक तो बे। कैसे दिखत मैं हा? अंगना में खुरदाई होही। कैसे दिखत मैं हा? बढ़िया दिखत हे। कैसे दिखत मैं? कैसे दिखत हे? अब बने दिखत हे, बने नहीं दिखत रहिस हे। एकदम अलग लगत हे, कैसे लगत हे? अच्छा। ये दे करके एकदम बड़े अच्छी। कौन फोन लगाए जिससे? निखिल तो लिखा है। एकरे से लिखा है। बने दिखत हे। हाँ, हाँ। ये सकल सूरत बिन स्वारथ के दिखत रहिस ले। काबर लगावत रहिस? तो बैठे रहिन ओकर घर में आई, अब ऐसे ऊपर में खड़े करे रहिस, अब ये ढाल ऐसे डुलावती है, अब जैसने ऊपर है, तैसने में लेके खड़े करे रहिस हे। अब अपने अपन ढुल के गाड़ी अब्बड़ कोई नहीं बैठे रही हो। उतर गे रहेन, हमन घर में बैठ के नाश्ता करत रहेन त। हाँ। ले बाला बता। घर में कर। हाँ। के झन हे दीदी? सब झन, माँ, मौसी। अउ हमन हा, हाँ, एकर मौसी हा, मैं हा, फिर ज्योति हा। हाँ। फिर माँ, बाबू। ओकरो मन आ रही सही आजकल। फिर अही, इतवार के कहाथे, अउ जो इतवार के। नहीं कहा था, वही डाले ना, हमन ना, ये जात रहे, नहीं सता देख रही हूँ। पूरा पथरा, पहाड़ी, पहाड़ी है वहाँ। ओकर घर के बाद एकदम जंगल है, पहाड़ी। हाँ। हाँ, नहीं सर। ए हे, ज्योति के बहिनी के होत हे शादी। कितना नंबर? खुशबू। एक झन ला देख ले, तू मुझसे प्यार करती है कि नहीं करती है, कहा। तो संगवारी हो, ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक कर दू, और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाऊ, काबर कि अभी कंटिन्यू व्लॉग आही, तो आप मन के बस मया दुलार चाहिए। तो ये वीडियो में इतना ही, फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। Thank you so much for watching यार, बाय।